हेलो व्यूवर्स, IGTV जे हिन प्लेटफॉर्म ते अवां सभिनी सॼणनि खे इमरान गोपांग जे तरफ़ां सलाम अर्ज़ आहे। अॼु जो मौज़ू आहे मेतला क़बीले जी मुख़्तसिर तारीख़। त हीअ काविश आउं पंहिंजे उस्ताद लाइक़ सदे एहतराम सर लियाकत मेतलो साहब जन खे अर्पियां थो। उन सां गॾोगॾु उन जी पूरी फैमिली खे अर्पियां थो। पंहिंजे मिठड़े दोस्त मोहम्मद हनीफ़ मेतलो, सुल्तान अहमद मेतलो ऐं सुठे दोस्त सुठे साथी आमिर मेतलो साहब सां गॾोगॾु मेतला बिरादरी सां तालुक़ रखण वारा जेके बि मुंहिंजा दोस्त आहिनि उन्हनि सभिनी खे अर्पियां थो। त जेकॾहिं अवी असांजे चैनल ते नवां आहियो त बराए करम असांजे IGTV चैनल खे सब्सक्राइब करण सां गॾोगॾु बेल आइकन खे बि प्रेस कंदा त जीअं अहिड़ियूं मालूमाती वीडियो अवां सभिनी सॼणनि ताईं वक़्तन ब वक़्तन पहुचंदियूं रहनि। त हलूं था बिना कंहिं देर जे पंहिंजे मौज़ू जे तरफ़। त पंहिंजो मौज़ू आहे मेतला क़बीले जी मुख़्तसिर तारीख़। त तारीख़ जे मुस्तनिद किताबनि जे हवाले सां अर्ज़ु कंदो हलां त मेतला उत्तर सिंध जे काफ़ी इलाक़नि में पंहिंजो पाण खे मीतला बि सॾाइनि था। मेतला या मीतला समाटी जत आहिनि। मेतलनि जो जद्द अमजद राजपूत हो, जंहिं हिकु जट औरत सां शादी कई, जंहिंजे पुठियां हिननि पंहिंजो पाण खे जट सॾायो। हिननि फिरोज़ शाह जे दौर में सियालकोट जे अंदरि रिहाइश अख़्तियार कई। कुझु अरसे खां पोइ उहो पंहिंजो माॻु छॾे मुल्तान, झंग ऐं उत्तर सिंध जे अंदरि दाख़िल थिया, जिते हिननि पंहिंजो पाण खे सराई जत सॾायो। समीजा कल मां मुहाणनि ऐं मलाहनि जो हिकिड़ो पाड़ो आहे मीतड़ा, उहे बि पंहिंजो पाण खे मीतला सॾाइनि था। त किन किन जायुनि ते उहे मीतड़ा जेके मेतला सॾाइण सां गॾोगॾु पंहिंजो पाण खे समा बि सॾाइनि था। हिकु रिवायत जे मूजिबि मेतला राय सुलेमान बिन माली, माली बिन सोतर्क, सोतर्क बिन चाल, चाल बिन ज़ुबैर महाज जी औलाद मां आहिनि। मेको, माको ऐं कोरेयर, जोयो, महर ऐं मज़ार हिन जा भाइर आहिनि। आईन अकबरी जे मूजिबि मेतला जट आहिनि। उन्हनि मां हिक जो नालो मेतल हुयो, जंहिंजे पुठियां हिननि पंहिंजो पाण खे मेतला सॾायो। पाकिस्तान सां गॾोगॾु ही हिंदुस्तान जे अंदरि बि रिहाइश पज़ीर आहिनि। पाकिस्तान जा मेतला मुसलमान आहिनि ऐं हिंदुस्तान जा मेतला सिख आहिनि। त ही हुई नंढड़ी मुख़्तसिर मेतला क़बीले जी तारीख़। उम्मीद कयां थो त ही मालूमाती वीडियो अव्हांखे पसंदि आई हूंदी, तव्हां इंजॉय कई हूंदी। वरी बि तव्हांखे हिकिड़ो दफ़ो ॿीहर अर्ज़ु कंदो हलां त जेकॾहिं अवी असांजे चैनल खे हिन वक़्त ताईं बि सब्सक्राइब नाहे कयो त बराए करम असांजे चैनल खे सब्सक्राइब करण सां गॾोगॾु बेल आइकन खे बि प्रेस कंदा ऐं ही वीडियो वधि खां वधि शेयर कंदा, लाइक कंदा। जेकॾहिं अव्हांखे पंहिंजी ज़ात जे मुतालिक़ अहिड़ी वीडियो तयारु कराइणी आहे त कमेंट सेक्शन में वञी करे पंहिंजी कास्ट जो नालो लिखंदा त जीअं अव्हां ताईं बि अव्हांजी ज़ात जी तारीख़ पहुचाए सघिजे। तव्हांजी वॾी महिरबानी। हिन वक़्तु घुरूं था इजाज़त। अल्लाह वाही।